डे न्यूज़ में खबरनि अपडेट जो सिलसिलो जारी है। खबर शामिल कयूं पिया सराड़ी खां। जसकम सिची सराड़ी तरफा मरकज़ के सॾ ते सिंधु दरिया जो पानी बंद करण ऐं सिंध में हथरादू पानी की खोट खिलाफ प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे सख्त नारेबाज़ी कई वई। उन मौके ते अॻुवाणनि कामरेड प्यार अली मशवरी, एडवोकेट एजाज मंगसी, साहिब खान भंगवार, एजाज रिंद, अरशद मशवरी ऐं ॿियनि चयो त पंजाब ॾाढ जे ज़ोर ते असांजे दरिया ऐं वसीलनि ते काबिज़ आहे। सिंधु दरिया असांजे जियापे जो ज़रियो आहे, जंहिंखे बंदि करे असांखे तबाह कयो पियो वञे। पाणीअ जी खोट सबबि लखें एकड़ ज़मीन बंजर बणिजी वई आहे। हारी मज़दूर ऐं आबादकार तबिको फाका कशी वारे माहौल मां गुज़री रहियो आहे। पंजाब असांजो पाणी बंदि करे आलमी उसूलनि ऐं 91 वारे ठाह जी भञकड़ी करे रहियो आहे। असां मुतालबो कयूं था सिंधु दरिया मथां गैर कानूनी धारियल वाह बंदि करे असांखे पाणी ॾिनो वञे। ॿी सूरत में पंजाब वेंदड़ रस्ता बंदि कया वेंदा। अॻुवाणनि वधीक चयो त क़ौमी कारकुननि मथां रियासती ऑपरेशन तेज़ीअ सां जारी आहे। कूड़ा मुक़ाबला ॾेखारे सिंध जे क़ौमी कारकुननि खे शहीद कयो पियो वञे, जंहिंजो ताज़ो मिसाल कराचीअ में क़ौम परस्त कारकुन अलाइनो उर्फ एडी रायमू ऐं संदसि सौट नवाब रायमू आहिनि। सिंध जा सवें क़ौमी कारकुन सालनि खां लापता आहिनि। असांखे ऐं संदनि वारसनि खे इहो ख़दशो आहे त किथे उन्हनि खे बि न शहीद कयो वञे। असीं मुतालबो कयूं था त सिंध मां खंभे गुम कयल क़ौमी कारकुननि खे आज़ाद कयो वञे या संदनि को ॾोह आहे त अदालतुनि में पेश कयो वञे। एहतजाज में अल्ताब भंगवार, रेहान मशवरी, शुएब मगसी, फिदा मशवरी, खान सिंधी, हुबदार रिंग, अली सिंधी, शाहजहान उमरानी ऐं ॿियनि शिरकत कई।